जागरण मन्त्राः। ॐ प्रातरग्निं प्रातरिन्द्रं हवामहे प्रातरमित्रा वरुणा प्रातरश्मिना प्रातरवगं पूषणं ब्रह्मणस्पतिं प्रातः सोमामुत रुद्रं मुवेमाम्। ॐ प्रातरजितं भगमुद्रं मुवेमां वयं पुत्रं मदितिर्योऽपि दर्ता आदर्सिद्यं मन्यमानस्तु रक्षिद्राजा चित्यं भगं भक्षिद्या। ॐ भगप्रणेतर्भग सत्यराधो भगे मां धियमुदवादधन्ना भगप्रणो जनय गोविरस्वै भगप्राञ्जिविञ्जिवन्तः स्यामा। ॐ उतेदानीं भगवन्तः स्यामा उत प्रपित्वा उत मध्ये अन्ना उतोदीता मघवन् सूरस्य भयं देवानां सुमतौ श्यामाम्। ॐ भग एव भगवान् आस्तु देवास्तेन भयं भगवन्तः स्यामा तन्त्वा भग सर्वैज्यो हवीति सानो भग पुरयिता भवेह।